आए भाभी? हाँ। आपका भतीजवा का छठिहार था ना? हाँ। नैहर गए थे? हाँ। काका मिला छठिहार में? दिखेबो नहीं किए हमको। अरे तो तू खड़ी है ना हाला, तो तोरा ना देखाली और सब कोई तो देखाल थू ना हल। कि ई सोच करके नहीं दिखाए कि आपका ले लेंगे हम। हाय, ऐसे कौची बोला हाजी? आवा ही और लेके रुक का बैठा। तू तू लेके कौची चल जा का? तोरा पर हमरा विश्वास ना है। बैठा, आवे थे लेके। ला, साड़िया ना मिली थवा, पेटिया के अंदर हवा और सूटवा निकाल ली हल, एनी ही पेनहे लागी तो ये नहीं रखल हवा। देख ना, ठीक लगी थवा? आ वो कान वाला मिल लो है। ये तो बड़ी बढ़िया है। बढ़िया लगी थो? महंगा हमरा सूट ना है। कलर डिजाइन अच्छा लगी था। ब्रांडेड कौची सूट है। कहाँ मिल जे देखावल जा रले? अरे वो हमर भाईवा के बेटवा होली ते ना ओकरा में मिल रही है कजरा पारे में, तो ई कहलती कि हम ना हली ते तनी देखावा, तो वही देखावे ला लैली। हाँ, खूब बढ़िया से देखाओ। आ ई कान वाला देखू ना, कितनी गो के देल कई है, इतनी गो के कान वाला दे। जितना ओकरा चीज धन है उ मुताबिक कौची हमरा उ देलक है। तो एक कट्ठा के रजिस्ट्री करा के ले आता हल। हम ओकर रजिस्ट्री कहले करवा लेबे जी खेतवा। हमरो फायदा होते हल। देवे वाला के बुझैलो तो तनी एगो सोनमा के दाम होते 35-40 हजार रुपया। तो ना हले ओकरा, अपने कमाइत हले, बाप कमाइत थी, लड़का के माय कमाइत है, तो आऊ माने रहते हल ओकरा। हाय, तो लुटा देती सौंसे। ना तो बहिनो के ना देता खल काजर पर आए में, तो काहे ला बोले लखल? हाँ। तो हनी के कुछ केतनो दे देता तू तब मन ना भरतो। तो हनी के 10-15 हजार रुपये दे देता तू ना तो ज्यादा बढ़िया हलो। अपना गिनते वहां से चल आता है। देखाओ, हमरा कौची ताक रहा है? हमरा ताके से कुछ ना मिले वाला। यही दिल को है। ये महंगाई के जमाना में आपको कम लग रहा है? तो ये इतनी वो के है, ये है तो काम कौची कही था हूँ। यही बनवाने में कम पैसा नहीं लगा होगा। आप क्या चीज दी थी हमको? बेटिया हुई थी तब। कौची न दिलियो हल? कुंवारे थे तो सूती सूटे को दे करके छोड़ दी थी। तो उ घड़ी कुमारे है हला, तो माय कहल तू कि जे कुमारे है, तेरा कान वाला कौची मिलते, यही न रहे लगी, तो ना दिलियो हल। और जब बेटवा हुआ था तब कान में के गच्छी थी। तो गछल दी तो इंखा ना कहा, अभी तक बनवा के ना देल थून है, काहे ना दे दे तो मुझे? कनमा वाला से तोरा मन ना ना भरित हो ना? ना मन भरल है? ना। इला तू रख ला। ती हमर कनमा वाला इंखा कैसे देले हा? हम बाद में बना के तोरा बढ़िया दे देबो। तो ये हमर भतीजा का निशानी है, हम पेरहम तो सब कोई काट के इनकर भतीजा में मिल रही है, तो ये कैसे हम इनखा दे दी? तो तोरा तो ऐसू न मनवा भरित होकरा से, तो तोरा हम बढ़िया जोन घड़ी बना के दे देबो तो उ घड़ी दे के बदल ली है। ना, ये सब हम ना जानी। लावा कान वाला, बड़का रे लूरगर, जैना बनावा ना जैना इनखे बना के दिया, ये वाला हम कैसे दे दिया? मनमा बड़ी ना भाई बाबा, ये दोनों मिल के मने हमर कानमा वाला एक चलाकी में लगन के कैसो और बाहिनी के मिल जा है ये ना।